अज्ज षटतिला कास्ती ऐ और एह्दी कथा शुरू करने कोला पैह्लें इक बारी बड़े प्रेम ते भक्ति भाव कन्नै बोलो, "विष्णु भगवान की जै, एकादशी माता की जै।" मुनि नारद कृष्ण भगवान गी आखदे, "हे भगवान, कृपा करियै तुस मिगी माघ म्हीने दे कृष्ण पक्ष दी कास्ती दा नांऽ ते एह्दी कथा सनाओ।" ते कृष्ण भगवान सनांदे कि इस कास्ती दा नांऽ षटतिला कास्ती ऐ। ते इस दिन तिलें दा इस्तेमाल छे प्रकार कन्नै करने दा बड़ा म्हात्म दस्से दा होंदा। पैह्ला तिल स्नान, न्हौने आह्ले पानियै च तिल पाई लैने। ते दूआ तिल उबटन, तिल कुट्टियै ते अपने शरीर उप्पर मलना, उबटन बनाइयै। ते तिल हवन, जेह्ड़ी षटतिला कास्ती कोला पैह्लें पुन्नेआ आवै ते उसी गवा दे गोहे च तिल पाइयै ते कपास पाइयै ते निक्के निक्के गोटू जेह् बनाई लैंदे 108, ते ओह्दे कन्नै हवन करदे, ओह्दा बी बड़ा म्हात्म होंदा। तिल हवन ते तिलोदक, तिल दे लड्डू बनाने ते तिल दा भोजन, तिल जरूर चक्खने ते तिल दान। आखदे, कथा अनुसार आखदे, जेह्ड़ा जिन्ने तिल दान करै, ओह् उन्ने गै साल स्वर्ग च बास करदा। फिर एह्दी कथा सनांदे कि पराने समें च इक ब्राह्मणी ही, ओह् बड़े गै बर्त रखदी ही। बर्त रक्खी रक्खी ओह् बड़ी कमजोर होई गेदी ही, पर उन्न कदें बी अन्न दान हैनी हा कीते दा। ते भगवान सोचन लगे, "भई इन्न बर्त रक्खी रक्खी अपना शरीर ते शुद्ध करी लेदा, एह्दी बजह कन्नै इसी स्वर्ग लोक ते मिली जाग, पर होर किश निं मिलना।" ओह्दे कोला अन्न दान करवाने बास्तै कृष्ण भगवान ओह्दे कोल भिक्षु बनियै भिक्षा मंगन चली गे। जिसलै ब्राह्मणी कोल भिक्षा मंगदे ते ब्राह्मणी फिर बी अन्न दान निं करदी। ओह्दे हत्था च इक मृत पिंड, मिट्टी दा गोला जेहा हत्था च दिंदी ते भेजी ओड़दी। ते कुछ समें बाद ब्राह्मणी दी मृत्यु होई जंदी ते स्वर्ग च आई जंदी। ते मिट्टी दा दान करने कन्नै उसी घर ते लब्भी जंदा स्वर्ग च, पर ओह् बिल्कुल खाल्ली होंदा। उत्थै कोई बी जरूरत दी चीज निं होंदी, खाने गी किश निं होंदा। ते ओह् कृष्ण भगवान कोल जंदी ते आखदी, "भगवान, में इन्ने बर्त रक्खे दे हे, थुआढ़ी इन्नी पूजा कीती दी ही, फिर मिगी स्वर्ग च खाल्ली घर मिलेआ।" फिर भगवान आखदे, "तूं अपने घर बापस जा ते दरवाजा बंद रक्खेआं। ते जिसलै देव स्त्रियां तेरे कन्नै मिलन औङन ते बोलेआं, 'भई, पैह्लें मिगी षटतिला कास्ती दा म्हात्म सनाओ,' ते फिर दरवाजा खोह्लेआं।" ओह् बापस घरै गी जंदी ते दरवाजा अंदरा बंद करी लैंदी। जिसलै देव स्त्रियां उसी दरवाजा खोह्लने गी आखदियां ते ओह् उ'नेंगी आखदी, "भई, षटतिला कास्ती दा म्हात्म सनाओ।" ते उं'दे बिच्चा इक उसी कास्ती दा म्हात्म सनांदी। ते उस ब्राह्मणी दा घर हा जेह्ड़ा, ओह् धन धान्य कन्नै भरोई जंदा। ते कृष्ण भगवान आखदे, जेह्ड़ा कोई विधि विधान कन्नै इस कास्ती दा बर्त करै ते दूए दिन खिचड़ी दा भोग जरूर लाना, ते उसी नरोग शरीर मिलदा ते ओह्दी सारी दरिद्रता नश्ट होई जंदी। बोलो कृष्ण भगवान की जै, एकादशी माता की जै।